ਕੰਗੜਾ ਰਨੌਦੀ ਨਵੀਂ ਫਿਲਮ ਐਮਰਜੈਂਸੀ ਵਿਵਾਦਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਸ਼ਾਇ ਹੋਈ ਹੈ ਤੇ ਸਿੱਖ ਜਥੇਬੰਦੀਆਂ ਲਗਾਤਾਰ ਮੰਗ ਕਰ ਰਹੀਆਂ ਨੇ ਕਿ ਫਿਲਮ ਰੱਦ ਹੋਣੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ ਤੇ ਪੂਰਨ ਤੌਰ ਤੇ ਜਿਹੜੀ ਕਿ ਫਿਲਮ ਨੂੰ ਬੈਨ ਕੀਤਾ ਜਾਣਾ ਚਾਹੀਦਾ ਤਾਂ ਦੱਸ ਦਈਏ ਕਿ ਉੱਥੇ ਹੀ ਭਾਈ ਅਮਰਤਪਾਲ ਸਿੰਘ ਦੇ ਵਕੀਲ ਹਾਈ ਕੋਰਟ ਪਹੁੰਚੇ ਨੇ ਹਾਈ ਕੋਰਟ ਦੇ ਵਿਰੁੱਧ ਕੀਤਾ ਗਿਆ ਤੇ ਉੱਥੇ ਹੀ ਉਹਨਾਂ ਦੇ ਵੱਲੋਂ ਪਟੀਸ਼ਨ ਵੀ ਦਾਇਰ ਕੀਤੀ ਗਈ ਤੇ ਕਿਹਾ ਗਿਆ ਕਿ ਕੰਗੜਾ ਰਨੌਦੀ ਜੋ ਨਵੀਂ ਫਿਲਮ ਐਮਰਜੈਂਸੀ ਉਸ ਨੂੰ ਪੂਰਨ ਤੌਰ ਤੇ ਰੱਦ ਕੀਤਾ ਜਾਵੇ ਤੇ ਸਿੱਖ ਜਥੇਬੰਦੀਆਂ ਉਹ ਬਦਨਾਮ ਕਰਨ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕੰਗਣਾ ਰਣੋਦੇਵ ਵੱਲੋਂ ਕੀਤੀ ਜਾ ਰਹੀ ਹੈ ਤੇ ਹੁਣ ਇਹ ਨਵੀਂ ਫਿਲਮ ਐਮਰਜੈਂਸੀ ਪੂਰਨ ਤੌਰ ਤੇ ਵਿਵਾਦਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਆਸ਼ਾਈ ਹੋਈ ਹੈ ਤੇ ਜਿਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕੰਗਣਾ ਰਣੋਤ ਦੇ ਉੱਤੇ ਜਿਹੜਾ ਕਿ ਲਗਾਤਾਰ ਸਿੱਖ ਜਥੇਬੰਦੀਆਂ ਭੜਕਦਿਆਂ ਹੋਈਆਂ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੀਆਂ ਨੇ ਤੇ ਦੂਜੇ ਪਾਸੇ ਹੁਣ ਭਾਈ ਅਮਰਤਪਾਲ ਸਿੰਘ ਦੇ ਵਕੀਲ ਈਮਾਨ ਸਿੰਘ ਖਾਰਾ ਵੀ ਹਾਈ ਕੋਰਟ ਪਹੁੰਚ ਗਏ ਨੇ ਤੇ ਪਟੀਸ਼ਨ ਦਾਇਰ ਕੀਤੀ ਗਈ ਹੈ ਤੇ ਜਿਸ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਹੈ ਕਿ ਇਸ ਫਿਲਮ ਨੂੰ ਰੱਦ ਕੀਤਾ ਜਾਵੇ ਪੂਰੇ ਮੁੱਦੇ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਸੁਣਦੇ ਆ ਵਕੀਲ ਈਮਾਨ ਸਿੰਘ ਖਾਰਾ ਦਾ ਹੋਰ ਕੀ ਕਹਿਣਾ ਹੈ देखो सर हमने ये जो पिटिशन डाली है इसमें ये दो व्यक्ति हैं गुरिंदर सिंह खालसा और जगमोहन सिंह खालसा उनकी तरफ से डाली गई है और इसमें मैं एडवोकेट इमान सिंह खारा हूँ और मेरे साथ मेरे साथी हैं एडवोकेट दीपेंद्र सिंह विर्क जो हमने ये पिटिशन डाली है हमने इसमें मांग की है कि ये जो फिल्म है इमरजेंसी इसमें जो सिख कौम के अगेंस्ट जो सीन है उनको डिलीट करना चाहिए इस फिल्म का सर्टिफिकेट रिवोक करना चाहिए एक रिव्यू पैनल बने और इसमें से जो वो सिख पर्सनैलिटीज हैं उनको इंक्लूड किया जाए रिव्यू पैनल में और फिल्म का जो वो सीन काटे जाए फिर चाहे ये फिल्म रिलीज हो जाए तब तक एक टेम्पररी स्टे लगना चाहिए इस फिल्म में ये मांग कौन कौन से सीन है देखो YouTube जो, जो प्लेटफॉर्म है उस पर जो ट्रेलर चर, डाला गया है उस ट्रेलर उस ट्रेलर में 26 मिलियन व्यूज आए हैं उस ट्रेलर में दो मिनट और उनतालीस सेकंड्स पे एक सीन है उस सीन में दिखाया गया है कि कैसे कुछ व्यक्ति जिसने जिन्होंने सिखों वाला जो रूप है उनका गात्रा पहना हुआ है वो उन व्यक्तियों पर गोलियां चला रहे हैं जिनका जो पहरावा है जो क्लीन शेव है और जिनके पगड़ियां नहीं पहनी है जिससे पता लगता है कि वो हिंदू कम्युनिटी को बिलोंग करते हैं तो इससे जो पंजाब का नौ मास का रिश्ता है जो भाईचारक सांझ है उसको ठेस पहुंची है इसी मंतव से ये फिल्म बनाई गई है दूसरी मांग है जो दमदमी टकसाल के मुखी है संत जरनेल सिंह खालसा पिंडरां वाले उनके इखलाक को दिखाया गया है कि उन्होंने जो कांग्रेस पार्टी है उनके लीडरों के साथ उन्होंने डील की थी इलेक्शंस में जिताने की इन दोनों सीन्स का कोई भी मूल्य नहीं है कोई भी तथ्य नहीं है तो इस फिल्म पे जो हम जो पिटिशनर्स हैं वो चाहते हैं भी इस पर रोक लगनी चाहिए